सकसितं जिगु ज्वजलपा। थन मुनादीपिं फुक्कसिगु थ्व शोकया अवस्थाय् थ्व चाहिँ नि छिकपिं झायाः चाहिँ नि पद्मरत्न जुयात श्रद्धाञ्जली बियादिल, उकिया लागि जि सुभाय् देछानाच्वना। जि थौं धायेगु खँ, थौं नेपाल संवत् 1139 कछलाथ्व अष्टमी, झी पद्मरत्न मदुगु थौं झिंस्वन्हुया पुण्यतिथिया दिनय् वय्कःयात मंकाः कथं बिचाः हाय्केत, श्रद्धाञ्जली देछायेत झी सकलें थन मुनाच्वनागु जुल। वय्कःया आत्माया चिरशान्तिया कामना यासें नेपाल संवत्‌या आन्दोलनया सफल अभियन्तापिनिगु पाखें, न्हूदँ समारोह समितिया सकल दुजःपिनिगु पाखें व जिगु व्यक्तिगत पाखें बिचाः हाय्केगु जुल। हनेबहःम्ह नेपाल सरकारया उपप्रधाननिसें रक्षा मन्त्री ईश्वर पोखरेलज्यू, नेवाः ख्यःया हनेबहःपिं, आदिवासी जनजाति आन्दोलनया न्ह्यलुवाःपिं, मानव अधिकार व नागरिक आन्दोलनया न्ह्यलुवाःपिं व पद्मरत्न मत्यः मदुगुलिं तसकं मर्माहत जूगु दीपिं सकल हनेबहःपिं ज्वजलपा। पद्मरत्न धात्थें थ्व देय्‌या रत्न खः। अधिकारया निंतिं ल्वानाच्वनीपिनिगु निंतिं लं क्यनीम्ह मि बांलाः खः। नेपाल संवत्‌या आन्दोलनबलय् भाषा जातिया आन्दोलनय् जि नं छम्ह वय्कःया कार्यकर्ता कथं ल्यूल्यू वनाः थीथी ज्याझ्वलय् ब्वति कयाः थौं जिं लुमंकाच्वना। थुगु दँय् पासापिंसं जितः न्हूगु दँ समारोह समितिया नायः कथं यःगु खँ न्यनाबलय् जिं पद्मरत्नयात हे जितः छ सुम्क च्वने मज्यूनि, झीगु आन्दोलन मू मवंनि धकाः कसय् जू धाःगु थें अनुभूति जुल। पद्मरत्नया नेतृत्वय् न्ह्याःगु नेपाल संवत्‌या आन्दोलनं थुगु संवत्‌या पर्व तक शंखधर सखायात राष्ट्रिय विभूति घोषणा याके फत। राज्यं नेपाल संवत्‌यात राष्ट्रिय संवत्‌या मान्यता बिल। नेपाल संवत्‌या न्हूदँ न्यायेकेगु ज्या येँ, यल, ख्वपय् जक मखु, देय्‌या कुंकुलामय् जुयावंगु जुल। नेपाः देशय् जक मखु, नेवाःत दुगु दक्व धयाथें विदेशी भूमिइ तकं नं न्हूदँ न्यायेकेगु जुया वये धुंकूगु जुल। थ्व पद्मरत्नया नेतृत्वया सफलताया दसु खः। नेवाःतय्‌त एकताबद्ध यायेत थ्व आन्दोलन ताःलाःगु झी सकसियां वाः चाय्‌काच्वना। थौंकन्हय् नेवाःत जक मखु, सकल नेपाःमि छथाय् च्वनाः नेपाल संवत्‌या न्हूदँ हनाच्वंगु झीसं खनाच्वनागु जुल। तर नेपाल संवत्‌यात राज्यं राष्ट्रिय संवत्‌या मान्यता बी धुंकूगु थौंया अवस्थाय् नं थुगु संवत्‌यात गुगु सरकारी सम्मान दयेमाःगु खः, व दयाच्वंगु मदुनि। राज्यया छुं नं ज्या खँय् छ्यलाच्वंगु मदुनि। राज्यं नेपाल संवत्‌यात कयाः राष्ट्रिय नीति दय्‌केत छुं भचा तक हे च्यूताः तयाच्वंगु थें झीसं ताय्‌काच्वनागु मदुनि। उकिं नेपाल संवत्‌या आन्दोलन पूवंगु मदुनि। थुगु आन्दोलनयात झन सशक्त याना यंकेगु हे झी पद्मरत्नयात सच्चा श्रद्धाञ्जली देछायेगु जुइ धइगु जिं ताय्‌काच्वना। थौंया थ्व बिचाः हाय्‌काः बुँज्याय् जि अले न्हूदँ समारोह समितिया दुजःपिं थुगु आन्दोलनयात लिपा बँबलय् न्ह्याकेगुलिं प्रतिबद्ध दु धइगु इनाप यानाच्वनागु जुल। थुगु दँय् नेपाल संवत्‌या आन्दोलनया निरन्तर नेतृत्व याना वयाच्वनादीम्ह झी पद्मरत्न मदुगु दुःखय् झी सकलें लानाच्वंगुलिं कछलाथ्व पारु कुन्हु उखुन्हु जुइमाःगु न्हूदँया सांस्कृतिक र्‍याली व सभा मयानागु जुल। मदुगुया 13 न्हूया पुण्यतिथिया बिचाः हाय्‌का धुंकाः जक न्हूदँया लसताय् थीथी ज्याझ्वःत यानावनीगु खँ कनाच्वना। कस्लाथ्व पारु कुन्हुया सांस्कृतिक र्‍याली व सभा पद्मरत्नया सम्मानय् स्थगित जूगु कारणं असन्तुष्टि जुयादीपिं पासापिं नं खना। वय्‌कःपिं लगायत मेपिं सुयांगु भावनाय् छुं कथंया चाय्‌क मचाय्‌क घात ला वंगु जूसां भ्रमय् लाना मदीत व आशंका याना मदीत इनाप यानाच्वना। नेपाल संवत्‌यात राज्यपाखें धात्थें हे राष्ट्रिय संवत्‌या सम्मान बीकेत व छ्यलाबुला हय्‌केत थुगु दँय् थीथी दबाबमूलक ज्याझ्वःत यानावनीगु बचं थौंया बिचाः मुँज्याय् प्वंकाच्वना। थ्व हे झ्वलय् पसं राज्यं शंखधर सखायात राष्ट्रिय विभूति घोषणा याःगु न्हि कस्लाथ्व दशमी मंसिर 2 ताःखुन्हु आइतबार सुथय् 8 बजे बसन्तपुरपुइ शंखधर दिवस हनेत सांस्कृतिक र्‍याली पिथनेगु ज्याझ्वः दुगु व कस्लागाः पारु मंसिर 8 गते शनिबार सुथया 10 ताः इलय् सनिलया 4 तारिख तक थँहिति चुकय् सफू, सिडी, थीथी हलच्वलंलिसें नेवाः नसाया प्रवर्धन व सांस्कृतिक ज्याझ्वःया ग्वसाः ग्वयागु थौंकन्हय् ब्वति कयादीत नं इनाप यानाच्वना। थुभालय् नं जिं च्वसापासापाखें छुं भचा जवाः ज्वने मते। च्वसापासाय् थौं तक नं पद्मरत्नजी नायः जुयाच्वनादीगु दु। वय्‌कलं च्वसापासात थकायेत, च्वसापासापाखें नेपाल भाषायात थकायेत, नेवाःतय्‌त थकायेत याःगु ज्या जिं थौं लुमंकाच्वना। वय्‌कः नाप नापं, वय्‌कः नायः जुइ धुंकाः जि दांभरि जुयाः थौं तक च्वनाच्वनागु दु। आः वय्‌कः मदय्‌काः गुलि दुःख जुल जुइ, गुलि दुःख सिल जुइ। थुकिया खँ कने जुइ मखु। व पासा जक मखु, किजा नं दइच्वन जिं वइत। न्ह्याबलें जिगु मुनाय् नुगलय् तिनि, म्वाना च्वनी तिनि। वइ तिनि खँ न्ह्याबलें न्ह्यज्याकाः, वइ बिचाः न्ह्याबलें न्ह्यज्याकाः वने धइगु जिं बिचाः यानाच्वना। झी फुक्कं सकलें न्ह्यचिली वये मजूम्ह झी न्ह्यलुवा पद्मरत्न तुलाधरयात धात्थें बिचाः हाय्‌के जुइ। सुभाय्।